बचाव वारे वज़ीर ख़्वाजा आसिफ़ सरकारी ज़मीनुनि ते क़ाइमु कयल गाल्फ़ क्लबनि जी मालियत ऐं हुकूमती किराए ते सुवालु उथारे छॾिया आहिनि ख़्वाजा आसिफ़ जो चवणु आहे त ग़रीबनि जे घरनि ते हुकूमत बिल्डोसर हलाए थी ऐं अरबे रुपियनि जी सरकारी ज़मीनुनि ते गाल्फ़्फ क्लब क़ाइमु थियल आहिनि जिन जो मुनासिबु किरायो बि नथो वरितो वञे ख़्वाजा आसिफ़ जो चवणु आहे त पाकिस्तान में ॿ सौ गाल्फ क्लब अरबे डॉलर्स जी सरकारी ज़मीनुनि ते क़ाइमु कयल आहिनि ख़रबे रुपियनि जी ज़मीन आहे حکومت हुकूमत जो किरायो रुॻो पंज हज़ार रुपिया आहे ग़रीबनि जे घरनि ते हुकूमत बिलडोज़र हलाए थी अहिड़े अमल सां मुआशरा तबाह थींदा